ना, कर दे दो। बीजे नंबर को लागे, पूरो कर दे। कह्यो है, सिमरो सारदा है, पूज लो। पूज लो। हृदय विराजो आय देवी, अक्षर देजे मने ऊजलो। ऊजलो, ऊजलो। इंद्रापुरी रे मोय संगळा देव साथ में। साथ। साथ। अप्सरा संभा रे मोय उठे नृत रसियो रात। रात। रात ने। गंगा माई सुणी राग, बाजा आनंद बाजिया। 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 सूरापुरा ऋषि मुनि नाग, जोगी पल सूं जागिया। जागिया ओ जागिया। गंगा ने जो भागीरथ जी लेन आया। अरे। चार पीढ़ी भक्ति करी। अरे। क्यों करी? कि राजा सागर रा 60,000 पुत्र है जो अवगति में गया परा। गया परा पत्थरों। दियो घणा। क्यों गया कि दक्षिणी भारत में तिरुपति बालाजी कन्याकुमारी वो बड़ देश आयोड़ो है। अरे। जो बिण मो एक खीर सागर हो। अरे। जकेर माथे कोई लाखों हंस रहता। क्योंकि हंस रे अन सरवर रे मेल होया करे। मेल होया साहब। देखो, सरवर वो ही बैठे तो हंस आया। बिल्कुल आए, बिल्कुल आए। आज ये हंसा उड़ा सत्संग माथे हैंग। हाँ। यो। हाँ, सरवर ने हंस घणा ने हंस ने सरवर किरोड़। किरोड़। जावो तो वरजूनी ने रेवो तो आ ठोड़। ठोड़, ओ ठोड़। सोना सरवर देख ने हंसला बैठा आय। आय। प्रीत पुरबली रे कारणे बे सुख सुख कंकर खाय। खाय, ओ खाय। हंसा क्यों बैठो उमण दूमणो, क्यों बैठो सोच झुकाय। झुकाय। के थारी जोड़ी बीसड़ी, के समुद्र गयो सुकाय। सुकाय। नी मारी जोड़ी बीसड़ी, नी समुद्र गयो सुकाय। सुकाय। एक नुगरे नर री संगत करी, मैं मारी पंख दी कटाय। कटाय, उंदर कटे मरे हम। हाँ। अरे। हंसला सरवर नी छोड़िए न जे जळ खारा होय। होय। सीलर सीलर भटकतो थोने भला नी केवे। के नी कोय। जको ऊपर है जको एक दिन अड़ी पड़ गई हंसों रे अन सरवर रे। भलाई। जको हंसों बटारो पाणी तलाक दियो के मैं अटारो पाणी पियो। पियो नी। हम पाणी तलाक गयो है हंसों। हाँ। उड़ान भर ढूका न छोटा बच्चा हावरे हाथे बे उड़ सके नी, उड़ान भरने ही कुड़ा दी। अरे। विचार कियो रोळ होवा में तो कोई कमी नी रही। कमी नी। पहली बात पाणी त्याग दियो है। पाणी त्याग दियो, हमें ऊंचाई हाले नी। ए हाले नी। हाले नी। एना बटा राजा हो दिए दीप। अरे। बिने जान रावळे में पेश होया, कह्यो रे तू अटारो राजा है। हम कोई न्याय दे। थारे अटे कोई हीरो पन्नो रो पार है कोनी। अरे। तो 12 महीने मारे बच्चियों ने छोड़ दे, पाल पोस ने बड़ा करना है। हाँ, अरे, पछे उड़ान भर ले। तो 12 महीने में थने हूँ पण जौन पाछा आऊँ, 12 महीने में जब पछे मैं मारा ले जाओ। ले जाओ। ले जाओ। अरे। हाँ, राजा कहे, ठीक है, मारे रावळे में कोई प्रकार की कमी है? कोई कमी नहीं है, सेवा घणी कर। हाँ। अरे। अरे भले नेसे में आयो पाछो। हाँ, मारे 1.5 साल था ढूका नहीं। दियो घणा। बच्चियों ने जो मन राजा ने हूँ दिया, न हंसों बटों उड़ान भरी, जो सीधा मौन सरोवर जा परान उतरिया। अरे, अरे। मौन सरोवर दिल्ली में धका एड़ो पड़ियो, पौंड में खुदायो कृष्ण दीवार में। अरे। असली मौन सरोवर है जो अमरनाथ री गुफा है। अरे। बिणु ही धके बतावे 4000-4500 किलोमीटर बिणु ही आगे। ओ। एन बेर को नकल रो पौंड में खोदायो, भक्ति करी जिना बाप जी के मारी एक शाखा पौंड में थोने राखणी पड़ी। निशानी करो। निशानी राखणी पड़ी जिना भगवान महादेव जी कह्यो एक थी मौन सरोवर खोदा तो बटाले जेड़ो जेड़ो नकल रो। हाँ। तो वो आज ही हसनापुर में है। अरे। मौन सरोवर इन संसार में दो ही है, एक वो महादेव जी रे हाथ में है, जो असली है, दूजो पौंड में खोदा है। हाँ, नकल है सा। हाँ, तीजो को हो तो सागर हो, पण मौन सरोवर। नकल पहल गए करता, मैं तो करी। अरे, हाँ। जियो घणा। हुआ जिना है जको हंसो तो बटो उड़ान भरी जको मौन सरोवर माथे परा गया है। अरे। अड़ने बिचियो ने जो राजा रे रावळे में हूँप दिया है। हाँ, हाँ, सुण सुगा मोतिया री। हाँ। अरे, अरे। हमें जको महीने परो बीतो, राजा रे एक रावळे रे मोड़ी बैठक राखी। हाँ। हैंग राजाओं ने बुलाया भेळा, एक जोरदार मीटिंग राखी, पिंड मो है जको हैंग ही पूरे दिन बे आपणे संतरी राखोड़ा, पण राजा में हैंग ही गुणा, पण एक मोटो औगणो। अरे। वो शिकारी हो राजा। ओहो। वो मोटो औगणो जो बिन राखोड़ा शिकारी 10। ओहो। बिन दिन बिन शिकारी हूँ शिकार जाई जो कोन बिन सभा गण गयो। दिया। अरे। तो शिकार ने जाई जो को। घूमणा। नहीं, मैं मोर घणा यारा। एक जो घूमणा बंद करी। शिकार ने नहीं जाई जो। अरे। दिन बदियो ने एक दूजे रे मुंडे में झांकिया रे के मौत आई री पक्की। टेम होगी, तू लाई, हूँ लाऊं। हवे के की कर, की कर के दिन बद गयो। हाँ। को दो। शिकार हो भाई जी को नहीं। राजा कही दोन मुंडे रे मोंगी तनखा दो। अरे। एन आज शिकार लाया कोनी नो कांड के। कांड के होयो। तो के की करो, एक मो बुढ़ो को बन के राजा रावळे हंस रोडोड़ा 6000। हाँ। एन हंसों री शिकार वे बैठ बीजी शिकार। बीजी शिकार कोई होय कोनी। मोती घिरे ही पड़्यो सको नी। हाँ, बारे भमणो कही जी। क्यों जाओ रोवता फिरो? अरे। ठीक है, तो के बस लो 400-500 लाटो दुकान की। हाँ, तुम्हार तो करो, एक पाई और करो। दियो घणा। हमें वो हंसों ने बच्चों लाया है। ओहो। एन भोजन बनायो है राजा रे। अरे। थाळ में परूसियो, राजा कह्यो रे आज शिकारी किता रियोड़ा हो? तो 10 रियोड़ा। हाँ। तो हवार 20 रह जियो। हाँ। शिकार आगे री आगे आवणी सही। हाँ, दूजी नहीं होणी सही। यूं नहीं कह्यो बा थे लाया, के वाह भाई राजा। बा राजा पूछ्यो नहीं, राजा पड़तो तो। के तो भलठा पड़ गई। राजा तो भोजन बढ़िया बणोड़ो बस, एक ही बात। दियो घणा। तो के ठीक है, बहुत शिकारियों तो कह्यो हमने तैर बढ़िया पहला जाता रोला फिरने। हाँ। एन हमें तो जाणो कठे है को। हाँ, हमने घर में ही ठीक है। आगी ठोड़ तैयार ही। अरे। हुआ यूं करते करते है जको हंस बे तो के तू 2 साल पाछा आया कोनी, अड़ने बो लाटो लेणो हरू कियो हंसों रो जको 2 साल में। पाटियो साफ। पाटियो साफ कर दियो। अरे, अरे। उन्हें 2 साल पूरा होया ना, हंस आया पाछा, कहे राजा ला बे मोरा बिचिया ला। हमें दे भाई। हमें तो भाई उड़ान भरने ही गया। हमें दे। एन हमें जाओगे। हम बस उड़े आकाश में। हाँ, राजा कह्यो संतरियों ने के दो भाई ने बिचिया लान दे दो पाछा। बस दे दो भाई। संतरी एक दूजे रे मुंडे में झांके। राजा कह्यो बात के हो जाके कह दो के बात तो को के है, तो बचिया भळान के आप पर 2 महीना बैठक राखी, फोन था के हवे। मोम साफ हो गयो डर। तो बिन दिन मोम तो शिकार में जाई जो कोई नहीं, तो हंसों रे बस वाली शिकार बनाई। अरे। ये कह्यो आगे लावणी, आगे बीजा तो हंस गया बराबर मोन सरोवर हा कोन लावो। हाँ, कोन यही लाता मोन तो। ए, आ जो लाटो लेणो हरू कियो है, रात पूरा होया है। हमें तो क्या रात आया। हाँ। जियो। जिना हंस ने हंसनी शराप दे दियो जार राजा। हूँ कोड़े ने के हाँ भी नहीं के। हाँ, तैं बोले, निटो दिया। ए हैंग निटो दिया, 60,000। खत्म कर दिया पूरा, 60,000 ही थारे पेट आन बदलो लही। लही। हंस ने हंसनी शराप दे दियो, बटों बे उड़ गया है। अरे। ये तो राजा दूजे भोर फोन बंद कर, हाँ। अरे। तीजे भोर मो अयोध्या में जा परान राजा सागर रो अवतार होयो है। अरे, अरे। रामचंद्र जी री कुड़ी मो। अरे। राजा सागर रो अवतार होयो है। हमें जलमना होया हरू। जियो घणा खोली दुकान। राजा सागर रे दो राणियों है। अरे। एक राणी रे तो राजा असुमान जन्मिया है। एक राणी रे जो एक इंजर रो जन्म होयो, क्योंकि बा सरापोड़ी सी जी बा। बस। कम नहीं हुए। कम सी नहीं। जना राजा संतरियों ने हुक्म दियो के जाओ कठी हूने बेरे में नोख दियो। नोख दियो हगे ऊंडूड़े में। मारे खारे पड़्यो माफी में। आदमी लेन रवाना होया, एक हूनो पेज को देखियो बिन मो है तो नोख ना आया। अरे। हुआ नोख ना आया है, उन्हें हुआ धीरे धीरे है जको बड़नो हरू हुयो। अरे। तो हैंग बो इंडो फूटो है, बिन मो है जको 60,000 बिच्छे निकले बारे। अरे, अरे। तीर निकलियो। हाँ, मोन का देह धारण कर बेरो नो दौड़ निकलिया बारे न होया राजा सागर। ओहो। जय पक्का। होया पक्का मत खड़ा। कारण राजा सागर विचार दियो और बीजे राजा कोई अटैक कर दियो न राज नहीं रो जके में फर्क कोई। कोई फर्क नहीं। फौज ले नौ में गया। हाँ, बादल आयो आडो। दिन के। दियो घणा। भगवान महाराज सतबुद्धि दी आवे जगह पगवार में पड़े हो किनारे के राजा सागर राव तो के हाँ कटे। हाँ, कटे, आया के तो है। आया कटों के। मन तो ठाई को नवा रही। अरे। तो के यूं बेरे में आन बेरे में निकली आवे। ओहो हो। हुआ ठीक है के? लाद गया। हाँ, तो ही मारिया। विचार की हुआ है तो अनिता ही पड़ावनी हगड़ी कर दी हारू। ओ, मैं अपने छोरा घणी तकलीफ गई। हाँ। हाँ। हमें अनिता ही पड़ाई हागड़ी ने राजा सागर डेली ओढ़बा लावण हारू करे। अरे, मारे गोत्र का करे दो सरा तन करे, हम कने कने यूं करे। यूं कर यो घणा। यूं करते करते घणा थोड़ा दिन होया है। अरे। एन राजा सागर पूछ्यो रे है, मारे मोटी पार भी कर जाएगी। अरे। जना कणी कहे, "ओने कोई काम रे मो अड़ू जाए तो के।" कोई ने गाड़ी जला दो, कोई ने कहीं काम पड़ा दो। काम में बीड़ो जको। ऊभा रहे। ऊभा रहे के। अरे। तो के ओने यूं कह दो, नेत्र होए तो नवो बेरो खोदनो। अरे। नवो बेरो खोदन बाप ने तो पानी पावणो। पानी पावणो है। वो गोंदटे, गोंदन छूटे। हाँ, जो बे तो सरापोड़ी सी जी तो बे तो 2 घंटों में बेरो खोदन तैयार कर देता। शेष तो लप लप आवे। तो बस सरापोड़ी चीज में जो विद्या ही थोड़ा ज्यादा होया करे, विद्या में थकपन भी हुए। अरे। यूं करते करते अड़ने इंद्र भगवान विचार कियो, मर्द लोग रे मो रोपड़ आगड़ी घणी मोड़ी है, राज ओपरो ही जा सके। जा सके है, फिर उन्हें तो। हाँ। कसर कोई। एक यज्ञ रो मेघ रो घोड़ो सजा परो फिटी कर दियो इंद्र भगवान। अरे। के इण घोड़े ने कोई अपड़ो। अपड़ो। इना बिन घोड़े ने कुण अपड़े लारे वे तो इंद्र भगवान छोड़ियो अन वो फिरतो फिरतो आयो बोरे कने। अरे। तो अनविया। हाँ। बीजो कोणी अपड़े कोण वो टप दे तो पकड़ लियो। पकड़ लियो है। हाँ। हमें बिन घोड़े ने अपड़ियो है। अरे। जन आया जो लारे कोनी धणी आयो कोनी। अरे। इंद्र भगवान आया कोनी, 400 महीना बीतान कह्यो रे, मैं एक घोड़ो अपड़ियो है, ये की मेघरो लारे कोनी धणी तो आयो को है। उन्नो ही है। हाँ, तो के धणी नहीं आवे ना यूं करो। हाँ। एक यसु में गए तो कोई यज्ञ रचाओ। अरे। एनो हागे घोड़ो सजा परो थे फिटी कर दो। लारे बैठ्यो। मरत लोक रे मो कोई नी पकड़ियो, थारी आण दवाई फिर जी। अरे। पछे जो पाताल जीतण रो, पछे इंद्र भगवान कह्यो, म्हारे कने आया दे। देव। आज देणो ही पड़ेगा, बस। अरे। हुआ वो आगे घोड़ो सजा पुराण वो फिट ही कर दियो। दियो घणा। इंद्र भगवान रे अक्षय नौ कर्म घणो बिण मेलियो जाके वो दुष्टियों घोड़ो छोड़ियो है नी। हाँ। कपिल मुनि जी माळा फेरे बारे न बारे 24 साल री समाधि चढ़ायोड़ी है। अरे। कपिल मुनि जी रे एक कदम रो झाड़ उबो है। बिने बांध ना आवरो। अरे, अरे, राड़ी हट रे हाथी लाल। हुआ भाई तो कोई अक्षय आयो, बुचकार पर टप दन घोड़ो पकड़न छड़ी माथे लगाऊं झाल सी, तो कपिल मुनि जी रे आसण माथे बांध ना आयो। अरे, अरे। हमें घोड़े ने बांधियो है, 4 दिन बिताए, ठा पड़ी और घोड़ो बांध दियो, जगह में फर्क को। नहीं तो घोड़ो लाद जा। हाँ, हमें हाट जा रही हो यार, रवाने के। अरे, कोई रेत होता है, कोई सोना लेन दे। लियो घणा। घोड़े ने के अपड़ियो कोण है? पतो करते करते कपिल मुनि जी रे आश्रम माथे गया ना, आप तो समाधि चढ़ायोड़ी है। अरे, अरे। एन घोड़े ने बांधियो और देखियो। राम नाम की रणकार पड़े। हाँ, एन साधु आपणो घोड़ो बांधियो है। लियो घणा। हमें जो बोण बावण हारू किया है। अरे, अरे। अनवी आवे तो। हम तो बस, सह समान ताकत नहीं है। हाँ, जो साधु रे रूं रूं रे मो भाला बाज दी। ओ हो हो हो। एन कपिल मुनि जी री समाधि भंग हुई है, विचार कियो रे, एड़ा दुष्टी म्हारे माथे कुण तैयार होया, बारे न बारे 100 पर अगर कीड़ी रही धको दियो। दियो नहीं है, भागी छोड़ उठे ही कोनी। हाँ। अरे। उठ तो ये देखो, एक फूंक दी, माथे नजर पड़तो ही हागी ठोड़ी हाट जावा रे, राख रा ढिगला कर। करा दिया है। हुआ उन्हें ऐसो को भाई आया पाछा नहीं जना राजा सागर मन बीजोड़े कंवर ने कह्यो, दुमात आ तो थारा भाई आ। और कहते या तो भाई आ। अबे जाब निग करना है। है के तो पतो तो करिया। पाछा आया कोनी तो घोड़ो आयो, कोई कंवर आया। कोई कोई। हाँ। बिन कहे हूँ हमें लगे कहीं न कहीं जगह जाऊँ, उन तो आ ही रहा ही। हाँ, बादल दाड़े बे को आया तो हूँ के आऊँ बस। हाँ, जो आवे के बारा में हट गई नहीं, बे तो खत्म गई जे क्या होया, ओ पतो करो। बस। कटे करो, भले बे जीवता है कोनी। है कोनी। जना वो फिरतो फिरतो जो कपिल मुनि जी रे आश्रम माथे गयो और बे हाट जा राख री ढिगलियों देखी। ओ हो हो। जना है जो जा परोन पुगोर मो पड़िया। हाँ। कपिल मुनि जी कह्यो रे, ए तो है जो एड़ा दुष्टी आवे तो बोन ठोकणा रुकी यान थू पुगोर मो पड़े एड़ो भगत रे। है के? तो के भाई कीकरी करो, हमारी बात मोक्ष करनी पड़ी। हाँ। तो के मोक्ष भाई इयो अठे नहीं हुए। अठे मोक्ष होती भाई। और मात कर तो गंगा खड़के तो मोक्ष हुए, तो बड़ा है जो दुष्टिया। दुष्टिया। पहला बीकानेर में हमने खोला है, जन गुजरात में हीदपुर। अरे। जब ओंग अठे मोक्ष हुए कोनी, और मात कर तो गंगा माँ परी खड़के तो जी। तो मोक्ष हुए। हाँ, तो के गंगा कठे? तो के गंगा तो स्वर्ग में है, अठे कठे गंगा? अठे गंगा। तो फिक्र करो कि गंगा माँ री भक्ति करनी पड़े, गंगा माँ री प्रसन्न होवे तो मरत लोक रे मो आवे, नी ना बहुत कठिन काम है। काम तो दोरो है, ऊंचो। अरे, अरे, जियो घणा। जना राजा आसुमान भक्ति करनी हरू करी है। अरे। पूरी है जो आपरी जिंदगी पहाड़ों में गुजार दी। ओ हो हो। पण गंगा माई राजी नहीं हुई, प्रसन्न नहीं कर सकियो। अरे। पछे राजा आसुमान राजा असमझ होयो। अरे। बिन भक्ति करनी हरू करी है। तीजी पीढ़ी। दूजी पीढ़ी, तीजी पीढ़ी में राजा दिलीप होयो। अच्छा। दिलीप भक्ति करी है तो ही गंगा माई आई कोन। नहीं आई। अरे। दिलीप रे पछे राजा भागीरथ जी होया। ओहो। भागीरथ जी 12 वर्ष री अवस्था रे मो आज ना भक्ति करने बैठ गया। अरे यार। एन विष्णु भगवान रे चरण कमल में ले परो गंगा ने रवाना होया है। ओहो। एन गंगा माई कह्यो रे मारो तेज तप घणो है, धरती ने जो रसातल में जाणो पड़े। जाणो ही पड़े। जना है जो ब्रह्मा जी महाराज आपरे कमंडल में रोकी गंगा ने। जाके शिव जी आपरी जटा में ढाबी गंगा ने। ओहो। अलग अलग नाम है गंगा रा। अरे। एक ऋषि है जो आपरे तप बलूं पी गयो गंगा ने। वो रास्ते में मिलियो। हाँ। अरे, यो घणा। जना यो करते करते तो लंबी चौड़ी कथा हुआ, यो पार पार हम शॉर्ट कर कर दो। जना है जो बोरे 60,000 री मात कर खड़क गई है, बोरी बटे मोक्ष हुई है। ओहो। ए लारे आड़े पाड़े रह गया जगह आज यो कोन मरत लोक रे मो दुख दे है, पीलिया कंवलिया। पीलिया नो जियो, जियो घणा। चालू होयो, ओय तो कटी साइड में रियोड़ो। ओ, सुटियो मोंगो ही है। हाँ। आ डोंगरी है नी, आ बिंगी है। थोड़ी फीकी साइड। फांसी निंगती, लारे भुई गंगा। जियो घणा थे, जीवता ही रो, थोड़ा ही बोलिया। जना कह्यो, सिमरू सारद माय गुणपत जी ने पूजलो, हृदय विराजो आय देवी अक्षर देजे उजलो। उजलो। पूरी रे मोय सारा देव साथ में। अरे। अप्सरा संभारे मोय नृत रसियो रात में। रात में। गंगा माई सुनी राग बाजा आनंद बाजिया। बाजिया। ऋषि मुनि नाग जोगी पल सुपरा जागा। जागा हो जागा। इंद्र भगवान रे अकाड़े हमें करण के फीकी। संभा जुड़ी है। अरे। एन भगवान री अवसरा हुआ। खान कम ना थोड़ी करी। बाप जी जोगी। ताल बजावे। ओ हो हो हो। गंगा माई रे कोने आवाज गयो। अरे, अरे, अरे। गंगा माई विचार कियो रे भगवान रे घरे आज के डेरो, हालो देखणा। देखणो। गंगा माई बठे जान देखियो है। अर बठे नृत्य करण ढूका है। अरे। जठे एक मरत लोक रो राजा न्यूं स्नान करने है जको इंद्र तत्व ने प्राप्त करोड़ो वो है जको आपरे हागे शरीर हूं है जको बठे जातो भगवान री सभा रे मों। जियो घणा। हागे शरीर हूं पाछो आवरे तो। ओहो, तप हो। माळा रो तप हो। तप हो। तप। बिन्नी है जो सुरत डिगी है कि गंगा माई अठे स्वर्ग में है। एन मरत लोक में आपणे परी आवे। ओहो हो। तो किते जीवां रो है जको मोक्ष हो जाए। मोक्ष हो जाए। मोक्ष हो जाए। उन्हें गंगा माई सुरत डिगी है, विचार कियो रे मरत लोक रो मानवी केड़ी भक्ति करोड़ी है। तो हागे शरीर हूं आवे ने हागे शरीर हूं पाछो रे। जे। आप तो मिठन दूजा पिंड ना हो, हागी हूं आवे। हाँ, दोयों री है जको आप शरीर में मेल खा। नजर मिली है। अरे, अरे। मेट मेट मिली है, जना पछे और एक तो श्राप हो गयो, इंद्र भगवान श्राप दे दियो के देव सभा रे मों मर्यादा रो उल्लंघन कर दियो। कर दियो। तो कहे तो थाने मरत लोक में तो जाणो ही। जाणो ही पड़ी, भुगतणो ही पड़ी। ये तो फोरो है बटमना। चार कांड पिए जना गंगा माई आया। अरे। जना है देखो, हाँ। जब लो गंगा माई रा जाप किया, पातन परा झड़े। झड़े। गंगा माई करे हिनोन, मुकुट शिव रे खळहळे। अरे। गंगा माई सरगो री बेणार बा भाग विनो नी मिले। मिले। अर्ज करूं कर जोड़, कृष्ण जी हेलो। हांभळे ओ, हांभळे। बड़ाड़ उगे भोण तो हायल मारी। हांभळे ओ। जियो घणा। जना कह्यो अधिपति न्यूस नैणों से गंगा निरखिया। निरखिया। सूरपति दियो सराप, थे परतिरिया ने परखिया। परखिया। अरे जो परतिरिया ने जो थे परख दीन वार थाने मरत लोक में तो जाणा ही पड़े। जाणो पड़े। जाणा ही पड़े। हाँ, स्वर्ग तणा सुख छोड़ पृथ्वी पर जावजो। जावजो। जुग में रहजो संजोड़, करणी रा फल पावजो। पावजो। जेड़ा कर्म करो बेड़ा फल। ए, कर्म थे के निंदिया कर लिया, भुगतना ही पड़े। अरे, अरे। उन्हें जो कई कई साधु होया, कैरव पांडवां रा गुरु द्रोणाचार्य जी आ। ओहो। एन उन्हें वशिष्ठ मुनि जी जेड़ा। अरे। विश्वामित्र जी जेड़ा। अरे। देखो भक्ति करी, हात हात पीढ़ी तक हागे खोळिये में भक्ति कर लेता। ओहो। क्यों करता? कि अबे समाधि चढ़ाई देता। हाँ। समाधि में आठ पोर रे मो 21,600 वार हो, रणछोड़ राम जी रे भजन में ही कह्योड़ो है। अरे सा। 21,600 मिणिया ओम सोम तक साला। साला। हरदम जाप अजंपा सिंवरो, मन पवन मिल माला। माला। अरे संतों एक सतगुरु है दीन दयाला। दयाला। भजनों में ही कह्योड़ो आठ पोर रे मो है जको 21,600 वार हाँ आवे जावे। आवे जावे। जके मो बे है जको 5000 ही लेता, लारलो अंदर ध्यान धरता, समाधि चढ़ाई देता, जको बहुत बच जातो। ऊपर निकल जाता। हाँ, सुबह अब खेत में जाओ, रोटी चार लेन जाओ, एक दो झारे ने जीम जाओ, दो रोटों ने जीम जाओ, तो दिपारो करो करो। करो करो। जिन दिन एक आधी हवार जीमो झारे में। अरे। एक है जो रोटों ने जीम जाओ, एक दिपारे में जीमो तो आगे पाछे बेड़ू नहीं गणी। आवे सा। बिन हिसाब, हाँ, कम लेता जो उम्र बढ़ जाती। बढ़ जाती। दक्ष प्रजापति आ जगह री 14 बेटियों का बतावे। अरे। मोटा ही मोटा उमा आ जको महादेव जी ने परणायोड़ा। ओहो। एन बिनु छोटी दिति और अदिति जको एक कश्यप ऋषि ने परणायोड़ी दोई। अरे। दिति और अदिति। बिनु छोटी एक रेणुका और रेणुका जकी एक सहस रे बाबू ने एक जमलक ऋषि ने परणायोड़ी। अरे। बिनु छोटी एक कृष्ण भगवान री कोळी रे मों अनिरुद्ध जी होया। अच्छा। कोने परणायोड़ी। अरे यार। वसु विवा। अच्छा। वसु नो, बिन वसु रे आठ पुत्र जन्मिया, बे वसु पुत्र बाजता। ओहो। आप रे माता रो नाम ओळखे जाए तो बिन तपो। अजी ओळख जे सा पीर में रे बांगे। हाँ, हाँ। देखो, हमें है जो वशिष्ठ मुनि जी है जो एक दिन आपरे कुटिया माथे बैठा अर ने इंद्र भगवान प्रसन्न होया है। अरे। एन वशिष्ठ मुनि जी ने एक हदा हुआड़ी गाय भेंट कर दी। ओहो। कामधेनु गाय। ओहो। बा दे दी। दे दी, दूधो पियो। हाँ। ऐश करो। इनो बाद थे दूध पियो, थारे एक बार पीणो होई। हाँ। अरे। तो थारे जोगो दूध आई। अरे यार। एन आज तो के बार आज ना मेहमान आयोड़ा है, दूध चाहिए थोड़ो। तो हलो आई। हलो आई रो थे मन में सा हो जके दूध तैयार है। दूध तैयार है। अरे यार। जेना विचार कियो, एक दिन है जो देवताओं ने परा बुलाऊं, हाँ। ऋषि मुनियों ने बुलाऊं। ओहो। एन ओमणे कुटिया रे माथे एक जो एक योग करा दो। हाँ। जागरण राख दो। हाँ। अरे यार। हेंगो ने है जो निमंत्रण दे दियो है। हाँ। एन हम वशिष्ठ मुनि जी कुटिया रे माथे बो एक दिन ये रसायो हरू कियो। अरे यार। बिन में है जो बे वसु पुत्र बे ही हाथे। ओहो। आठ ही भाई। ओहो। हैं? हाँ, हम थोड़ी टाइम। मैं शॉर्टकट करते हूँ। मार घणो। ना, ना, अर्धावणी बढ़िया है। हाँ, अर्धावणी। हवे हुआ। हमें जो बे वसुपुत्री भेळा आया है। बिण ठोड़ आया है। अरे। उणने विचार कियो, झांक्या ने विचार कियो, अबे तो जको उम्र गमाई दी आखी। आखी। अन अठे तो आया ही नी, इंद्र भगवान रो इंद्रासन देखियो, बस अकल काली हुई। हाँ। अन उणने जो वशिष्ठ मुनि वाली गुफा देखी, नो इंद्र रो राज ऊपर लेणो है, कीं करन राज नी मिले ना, वशिष्ठ मुनि वाली गुफा मिल जाए नी। अरे यार। तो इंद्र रो आधो राज मिलियो, इतनी बात है। गुंडा तो बेटा पहला ही हा। पक्का हा, पहला। अरे, अरे, जियो घणा। पहला। मैं जाणतो मूं हैंग साधु हा पहला। जब उणने जब शनि जी महाराज तीन लोक रा राजा है, बाने तो हैंग ठा है। बाने तो ठा है। जब शनि जी महाराज आया, एक पाय ऊभा बे बात करे, के के बात करो है? हाँ। तो के ना बाप जी, म्हे तो आप दीठी करां, कईं। हाँ, आप दीठी तो को। तो के ना भाई, है फर्क है। हाँ, फर्क है। बताओ। तो के बाप जी, म्हे आज पहला आया नी, म्हारे तो इंद्रासन में थोड़ा मन लाग गयो। अरे, अरे। कने म्हारे थाले पड़ जिए तो। ठेजे। ठेजे के। हाँ। एन शनि जी महाराज के यूं थारे कोठे है नी, इंद्र भगवान कने 18 अक्षौहिणी सेना है। अरे। एक फूंक ठोकी तो थाने तो राख रा ढिगला कर दे। हाँ। तो के मार्ग कीकर करो? हाँ, मार्ग बताओ। तो के थे यूं करो। आ वशिष्ठ मुनि जी कने गाय है नी कामधेनु। हाँ। आ जो इंद्र भगवान री दियोड़ी है। अरे। एन गाय रे मों 33 करोड़ देवी देवता रो वास हुवे, तो ठा है कोनी? के हवे बाप जी, हुणोड़ी तो। हुणोड़ी है। तो के हुणोड़ी है ना, वशिष्ठ मुनि जी आ गाय है जो इंद्र भगवान री दियोड़ी है। आ गाय है जो हेर परी ले जियो तो। अरे। पछे ले जान गाय री करियो हागड़ी सेवा। सेवा। 33 करोड़ देवी देवता प्रसन्न होने गाय रे मुख बोली, कोई मोंगो, कोई मोंगो, जना बाप जी थे कहो के इंद्र इंद्रासन दोरो। दोरो। दोबारा थाले। पछे करियो आठों ही राज। हाँ। जियो घणा। बिण दिन दोबारा बठे कईं थाले पड़ी कोनी। पड़ी कोनी। हैंग ये जो आप सभा बीक रही है, भाई पासा रवाना होया है। हवे घोनो ही मोटे सोना ले जाओ। तो गाय। हवे 7 दिन, 10 दिन आडा पार पासा आया। हाँ। दिन बजियो कन आया वशिष्ठ मुनि जी रे जो कुटिया में। अरे। बाप जी बैठा एकला ही, आदर सत्कार दियो के आओ भाई। गा दुई है जो खीर पाई है बने। अरे, अरे। हमें ओने हुणाई दिया के थे थारे हो जियो ना, आप तो पासा समाधि री माला में लीन हो गया है। लीन हो गया है, मैं तो तक ही आता। वो कह्यो, हमें तो 12-1 बजी है। हाँ, हमें। हमें के गा ले जावणो हमने टेम हुई है। टेम हुई है। हमें तो और रवाने के। हमें जाके कौन डोकरो? हाँ। अरे। गा ने लेन गाँव बाहरले पास निकल गया, शनि जी महाराज तैयार। हाँ। ठीक है, लिया है रे के आओ बाप जी लिया। ले पाए। तो के ठीक ही हो। जेड़े बठूं है जो बोने के प्राण दिए पासा वशिष्ठ मुनि जी ने। अल्लाह, वाह शनि जी वाह। बाप जी के करो के कईं कोनी, बैठा माला फेरो, के करो? माला तो फेरो, फेरो। मेहमान कोण है के? हाँ। तो के मेहमान तो वसु पुत्र है आठ ही भाई। अरे। कठे के बे मों कुटिया में हुता। हाँ। तो के कुटिया में केरा हुता तो गा ने लेन जया न, अरे है कोनी, गा ले गया बे। ले गया। अरे के गा तो बा बोंदड़ी के खूंटो दियो है, गा कोनी। हाँ, खूंटो है, लोड़ करियो। राड़, हाँ। राड़ हमें की। जना वशिष्ठ मुनि जान देखियो न बोने बठे हागी ठोड़ बैठो ही श्राप दे दियो। एल। हाँ, हेरी वशिष्ठ मुनि री गाय वा सीमाड़े सरवा सालती। सालती। आठ बेर उसी पर कीनी घात, तुरत गुफा में घाल दी। घाल दी। अवधू बोलिया बोल आवागौण में आवजो। अरे यार। उत्तम भजन याल गमाए थे 84 में जावजो। जावजो। मने के होरा जिमाया जगे मने वो फल मिल गयो। मिल गयो। ले गया के? हाँ, हाँ। एन वो हातों आठों ठा पड़ियो रे के गजब रा गारू ज्ञान श्राप दे दियो। दे तो दियो। रघुकुल रीत सदा सलाई, प्राण जाई पण वसन नी जाई। नहीं जाई। जब वो वसन तो श्राप दियो, झूठो दे कोनी। दे नहीं, भुगतना ही पड़े। बे दौड़िया दौड़िया आया, पाछा पुकार में पड़िया बाप जी। दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया नी छोड़िए, जब लग घट में वसे प्राण। प्राण। हे बाप जी संत हो। संत। एन श्राप दे दियो, हम कीकर करने जो टाळो। हाँ, समुद्र होगा। हाँ। टाळो। तो के भाई, वो श्राप दियो हो तो भुगतना ही पड़े। भुगतनो पड़ी थोने। हाँ। सातों ऋषि सालिया वशिष्ठ मुनि रे बारणे। बारणे। नीति हूँ भाको नी नाथ, कहे गुनाह रे कारणे। कारणे दिया। श्राप तो कीकर तो के थे गा ले गया के जिना दियो। जिना दियो है। तो के गा तो बाप जी ने आठ वेर कहणे कहणे में काम कियो एक रे। हाँ। ये हाथ तो निर्दोष हो। हाँ, दोषी हो को। हाथ दोषी को नहीं। अरे, अरे। जना वो वशिष्ठ मुनि कहे, तुम सातों निर्दोष, भूल हुई ब्राह्मणो। आठवो है दोषी, जोरो मिटे नहीं आवणो जावणो। अरे, अरे। आठवो दोषी है। हाँ। जगे ने जो घणा दिन बोणो ही है, में तो ऊ तो रहणो पड़ी। अरे, अरे। ये जो श्राप तो झूठो जाए कोनी, पण मरत लोक रे मो गंगा ने लारे श्राप होयोड़ो आ है, जो मरत लोक में जाई। जाई। जब थाने गंगा रे पेट मेलूं, जो ज्यादा थारी बठे मोक्ष हो जी। मोक्ष। जब आ धके कथा में आई, राजा शांतनु तिराया हाथ। अरे, अरे, कोई धोबी ने पैंडो छोड़ायो। जियो घणा। हाथ बे। जिणा में अठे तो राजा ने बुने सराप होयोड़ो, जणे पाछो मरत लोक रे में पूना हथारा रे में जान केड़ो तो वाणिये रे घरे जलम परो वे। ओए है। केड़ी हमने देव संभाळ। हांभळे सा, हांभळे, भले ही हांभळे। हाँ। रात में पासा ले जाए, पर हिम थोड़ी।